नैहर में नाम कैलस चार गो यार कैलस, नैहर में नाम कैलस चार गो यार कैलस। यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता, यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता, कुंवार में लइका हो जाता। नैहर में नाम कैलस चार गो यार कैलस, नैहर में नाम कैलस चार गो यार कैलस। यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता, यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता। गावे गावे बतिया के होता टेहाला, उख में धाराइल कोनो रहर में धाराला, उख में धाराइल कोनो रहर में धाराला। गावे गावे बतिया के होता टेहाला, उख में धाराइल कोनो रहर में धाराला। तेहू कोनो लइका से फसल बाड़े कारे, सुखल बाटे ओठ लागे सटल बाड़े कारे। यारवा न तनको डांटे देता मोबाइल हाथे, यारवा न तनको माने देता मोबाइल हाथे। फोन पर जगह खो जाता कुंवार में लइका हो जाता, यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता, कुंवार में लइका हो जाता। विकेश भोजपुरिया लइका हो जाता, लइका हो जाता। खेत घूमे जाले कबो गाँव में भेटाले, जानी स्कूल देखी बढ़िया कराले, जानी स्कूल देखी बढ़िया कराले। हाँ खेत घूमे जाले कबो गाँव में भेटाले, जानी स्कूल देखी बढ़िया कराले। छोटी छोटी लइका के ही तो बोलावे, चिट्ठी पर नंबर लिख के भेजवावे। पप्पू से रात कैलस विजय से बात कैलस, पप्पू से रात कैलस विजय से बात कैलस। यही से बोलिंदर पछताता कुंवार में लइका हो जाता, यही से लोग सब डेराता कुंवार में लइका हो जाता। नित्या रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा।